कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् श्रीचक्रराज परिपालक ललिता परमेश्वरी वरदेवताय नमः दिव्य सुवर्णमंगलस्वामी यानि यानि पापानि जन्मान्तरभूतानि च यानि यानि प्रणश्यन्ति विष्णुवरेवरे राजिमाप्नुवयारे वासनागरोत्तरा अन्यराजनानापि त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष जनार्दन महेश्वरी आत्मपरिचमत्कारान् समर्पयामि पुनः पूजां करिष्ये यत्रमाच्छादयामि तौरभागतो इतरनिपुणो अजातेयं यजमानोऽसौ आयुराजाते सुप्रजात्वमाजाते दिव्यं दामाजाते हविष्यरमाजाते देवाराधन्तां तामरं बीजामि नित्यं दद्यामि ईदं द्रावयामि अश्वान् आरोहयामि गजान् अधिरोहयामि आन्दोलिकान् अधिरोहयामि समस्तराजोपचार विघ्नोपचार भक्तोपचार धर्मोपचार देवोपचार पूजां समर्पयामि अक्षतल చేతిలో ఉంచుకోండి रामोग्यम पूजा क्रियादिषु नूनं संपूर्ण धान्याश्चवलं तेनमज्जनं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जगदीश्वरी परमेश्वरी देवी शरणवरात्र महोत्सव कर्मणि तृतीय दिवस प्रातः काले यावच्छक्ति ध्यानावाहना षोडशोपचार पूजा विधानेन श्रीसूक्त विधानेन ललिता सहस्रनामभिः अष्टोत्तर शतनामभिः अन्नपूर्णेश्वरी अष्टोत्तर शतनाम पूजया च अवसर नैवेद्या च महानैवेद्या च भगवती सर्वात्मकः श्रीचक्रराज परिपालकृत ललिता परमेश्वरी देवता दिव्य चरणारविन्दार्पणमस्तु यदक्षर पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा नारायण नमोस्तुते अपराध सहस्राणि क्षीयन्ते अहर्निशं मया दातोऽयं इति मां मत्वा क्षमस्व जगदीश्वरी परमेश्वरी अपराध नमस्कार शतान् समर्पयामि मां रक्षन्तु मम सकुटुम्ब रक्षन्तु लोका समस्त सुखिनो भवन्तु पूजां सुकृतमस्तु हर नमः पार्वतीश्वरी पारोरकं भावनं शुभं ప్రయత్నం చేసుకుంటే వచ్చారు వచ్చింది కదా ఎదురావాడ రాత్రి తీసుకొచ్చింది ప్రకాష్ ఉంటారు కదా మన ఉంటారు కదా
వాళ్ళకి నా మాట నమ్మి 8 కేజీలు ఇచ్చాను. మనుషులకి వచ్చే తగలతే భయం చేస్తాను. అమ్మ పెట్టేటప్పుడు కొద్దిగా ఆగితే మంచిగా టచ్ చేస్తే రాదు. ఇలా టచ్ చేయాలి. सकल सुरनुतां सर्व संपत्प्रदात्रीं सकुंकुमति पतितौ स्मरे अंबिकाम्। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमाते नमः। श्रीमाता श्री महाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्ड सम्भूता देवकार्य समुज्जता उद्यत्भानु सहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूपा साक्षात् क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षु कोदण्डा मञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूरा मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पका शोभभुनागा सौगन्धिका सत्रिका गुरुविन्दमणिश्रेणीका कोटिरमणिरा अष्टमी चन्द्रविभ्राजा त्रिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभा वदनाभविशेषका वदनस्वरमाङ्गल्या पुष्पमण्डला पद्मनाभशिलादर्शा परिभाविकपोलवो नवविद्रुमबिम्बश्रीजङ्गारी नलनचला शुद्धविद्याङ्गुराकारा द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवेदिकामोदा समाकर्षतिरन्तरा निजसल्लापमाधुर्या विजयभक्तिनगच्छति मन्दस्मितप्रभापूरा मज्जन्ता मे समानसा अनाकलितसादृश्या चुबुकश्रीविराजिता स्तोत्रशोभितकंसला कनकाङ्गदकेयूरा कमलीयभुजान्विता रत्नग्रैवेयचित्ता कलोलमुक्ताफलान्विता कामेश्वरप्रेमरत्नामणि प्रतिभणस्तनि नाभ्यालबालरोमाणी लताफलकुजद्वयि लक्षरोमलताधारा समुद्रेयमध्यमम् स्तनभारलन्मज्जा पट्टभद्रवलित्रय अरुणारुणकौस्तुम्भावस्त्रभास्वर्गलीलति रत्नलीलनिकारम्या रसनादामभूषिता कामे सज्ञातसौभाग्या माता
स्तवोरुद्वयान्वित माणिक्यमकुटाकाराजानुद्वय विराजित इन्द्रगोपपरिक्षिप्ता स्वरतोणा भजन्विका गूढगुल्फा पूर्वपृष्ठा जयिष्णो प्रपदान्वित नखदीरिति सञ्चन्ना नमज्जनतमो गुण पदद्वय प्रभाकाला पराकृतसरोरुह सिञ्जानमणिमञ्जीर मण्डितस्मिपदाम्बुज मराळी मन्तगमना महालावण्यसेवकी सर्वारुणावत्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वरानस्ता शिवपालीनवल्लभा सुरेरुसुमञ्चस्ता श्रीमन्नगरनायक चिन्तामणि गुणान्तस्ता पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माडवी संस्था कलम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्घाता स्तूयमानात्मवैभव पट्टासुरवधूर्जुक्ता शक्तिसेना समन्विता सम्पत्तरे समारूढा सिन्धूरवनसेविता अश्वारूढा तिष्ठिता सा कोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढा सर्वायुधपरिष्कृता ये चक्ररथारूढा मन्त्रिणी परिसेविता गिरिचक्ररथारूढा दण्डनाथा पुरस्पराक्रमाटोपाधिरेक्षणसमुत्सुका खण्डपुत्रवधोर्युक्ता बाला विक्रमोपङ्कजा दण्डालकटिपर्यन्ता मत्स्यकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्ना कक्षतोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेवरा कुलामदैकरधिका प्रसङ्केतवालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा मूलाभालैकजलया ब्रह्मं रञ्जिविभेदिनी मणिपूर्णान्तर्जिता विष्णुप्रञ्जिवेदिनी आज्ञाचक्रान्तकालस्था रूपकटिविभेदिनी सहस्राणाम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी कटिलता सबर्गी षट्चक्रोपरिसंस्थिता महाशिखी कुण्डली कृतकनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुलालिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवस्याभयामः शाम्भवी शारदा सर्वाणि सर्वदायिनी सागरी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्री मानना शान्तोदरी शान्तिमती राजायकसेविता नारायणी नागरूपा नामरूपा विवर्जिता श्रीकाली रेवती वृद्धादेयोपादेयवर्जिता राजराजाच्युताराज्ञी रम्या राजी बलोचना रञ्जनी रमणीरस्यारणकीर्तनिमेखला रमा राजेन्दुवदनारतिरूपारति प्रिया रक्षाकरी राक्षसग्नी रामा रमणलम्फटा काम्या कामकला रूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगती गद्दा करुणा रससागरा कलापति कलालापा कान्ता कादम्बरी प्रिया वरदा वामनैना वारुणी मदर्कला विशालिका वेदवेद्या विद्याचलनिवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी क्षेत्रमुक्ता क्षेत्रपालसमर्जिता विजया विमला वज्जा वक्ता विजयवत्सला वाग्वादिनी वामकेशी वज्रमण्डलवासिनी फलविमङ्गलफलदिता पशुपाशविमोचनी समृद्धा शेषपाषाण्डा सदाचारपरस्थिता तापत्रयाग्निसंतप्ता समाह्लादनचन्द्रिका कर्मीतापसारक्षानवमञ्चानमोहः चिकित्सफलरक्षार्था चितेकरसरूपिणी स्वात्मानन्दरविभूता ब्रह्मज्ञानन्दसन्तति परावृत्यरूपा पश्यन्ति वरदेवता मध्यमावैकलीरूपा भक्तमानसहंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृङ्गाररससम्पूर्णा विराजनरन्धरस्थिता मोक्षाणपीठनिलया विदुर्मण्डलवासिनी रहोया गन्धमाराज्यालहस्तर्पणतर्पिता सज्जप्रसादिनी विश्वसाक्षिणी साहिवर्जिता पुण्यपरिपूरिता नित्यसिन्ना निर्गमा निर्वाणसहिता शिवा शिवशक्तैकरूपिणी ललिताम्बिका एवं श्री
ललिता देव्याः नाम्ना सहस्रकं जगुः इति श्री ब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे हयग्रीवस्य संवादे श्री ललिता रहस्य नाम सहस्रस्तोत्रकथनं नाम द्वितीयोऽध्यायः। गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा। गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा। गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं परमेश्वरः स्वयंभो शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो परप्रभु विश्वकर्मा मनुष्यशास्त्रविश्वस्तविलोत्रोः अग्राह्य सरस्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदत्तः प्रभो दशरथोत्थामा पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनन्तमो दुरादर्शः पुत्रात्मवान् सुरेशः शरणः शर्मा विश्वरेता प्रजावान् संवत्सरो जातः प्रत्यय सर्वदर्शनः अजय सर्वेश्वर सिद्धा सिद्धि सर्वाजगत्युतः वृषागभिर्मेयात्मा सर्वयोगविनेश्वरः वसुर्वसुमनः सत्या समात्मा समितसमः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकुले रुद्रो कौशलः बभ्रो विश्वयोनिः सुचित्रवाः अमृतशाश्वतस्थानो राजो महाकपः सर्वः सर्वविश्रुतिरुजितः आदिग्रहसङ्ग्रहो सर्वोदुतात्मो निर्मोहिमः वेद्यो वैद्यसदा योगी वीरः माधवो सहस्रनाम तत्तुल्यो रामनामवरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यो रामनामवरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यो रामनामवरानने। देवदेव महादेवात्रिकालज्ञानहेश्वरः करुणाकरदेवेशः भक्तानुग्रहकारकः अष्टोत्तरशतं लक्षं श्रोतुमिच्छामि रक्ततः। ईश्वर उवाच देवी साधु महाभाग्ये महाभाग्यप्रदायकं सर्वेश्वरकरं पुण्यं सर्वपापप्रणाशनं सर्वदारिद्र्यशमनं शरणार्यभक्तादिविशेषं पार्श्वे भक्तजनकभक्तनिधिभिर्युक्तां सदा शक्तिभिः सर्वजनैः सर्वहस्ते धवतरां सुरकन्थमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिर्प्रसीदमह्यं प्रविजन्विचां सर्वभोगहितप्रदां श्रद्धां विभूतिं सुरभिन्नमामि परमात्मिकां वाचा पद्मालयां पद्मां सुतिं स्वाहां स्वधां सुधां धन्यां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्टां विभावने अधिनित्यदिते दीप्तां वसुधां वसुधारिणीं नमामि कमलां कान्तां कामाक्षी क्रोधसम्भवाम् अनुग्रहप्रदां बुद्धिमनकां हरिवल्लभाम् अशोकविमुक्तं प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा माधे मोदिने ऊर्जादे शङ्करसोमके शरणकरे प्रताप महादेववन्दन विद्यावानकुले निजाकुलरामकालकविवेको वस्त्रप्रभुचरित्रसुनिवेको रसिया रामनगन श्रीरामनवसिया सूक्ष्मरूपदर्शि विकटरूपदर्शनकराम भीमरूपदे रससंहारे रामचन्द्रके लाय सवारे लाय सजीवन कन्याय वीरमणिवीराय असुरनिकटर राम दुलारे अष्टसिद्धिनवनिधि केदाता असुरनिका जानकी माता रामरसाय गुरुने पासा सागर तुलभुति केदासा तुलभुना रामो भावे जन्मजन्मके दुःख विसराव अंतकाल रघुपति यहाँ जन्म हरिभक्त कहाई और देवता चिंतन करेगी हनुमत से सर्वोत्तमकर संकट हटे मिटे सौ फेरा जो सुग्रे हनुमत बलवीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव
वंदना जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव वंदना भगवत्पादं शंकरं लोक शंकरं केयूराणि न भूषयन्ति पुरुषं हारान्द्रोज्ज्वला न स्नानं न विलेपनं न कुसुमं नालङ्कृतामोदजा वाण्येकासमलं करोति पुरुषं या संस्कृता भार्यते क्षीयन्ते खलु भूषणानि सततं वाग्भूषणं भूषणम् ततीयेका तन्वीं कमलशति वैश्वानरमयीं निषण्णां षण्णामुपरि कमलानां तव कलां महाभक्ताटव्यां हृदितमलमामेण मनसा नमाताः पश्यन्तो ददति परमालादलहरीं भवानि त्वं दासे मयि नितरदृष्टिं सकरुणां विधि स्तोतुं वाञ्छन् कथयति भवानेत्तमित्रयः तथैव त्वं तस्मै विदति निजसायुज्य पदवीं मुकुन्द ब्रह्मेन्द्र కోటి శుభాలను సమకూర్చుటేశ్వరి సంకల్పమే జనించే మణి దీపము దేవదేవుల నివాసం కైవల్యము రత్నాకరి నిత్యు దాటిన ఘోర పావనకరి ప్రత్యక్ష మాహేశ్వరి ప్రాణేయాచల వంశ పావనకరి కాశీపురాధీశ్వరి భిక్షాం దేహి కృపావలంబనకరి మాతా అన్నపూర్ణేశ్వరి నానారత్న విచిత్ర భూషణకరి హేమాంబరాడంబరి ముక్తాహార విలంబమానరణ సద్వక్షోజ కుమాతరి కాశ్మీరాగరువాసితాంగరుచిరే కాశీపురాధీశ్వరి భిక్షాం దేహి కృపావలంబనకరి మాతా అన్నపూర్ణేశ్వరి योगानंदकरी त्रिभुजयकरी धर्मैकनिष्ठाकरी चंद्राकाशलभासमानलहरी त्रैलोक्य रक्षाकरी सर्वैश्वर्यकरी तपःपरकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी कैलासाचलकन्दरालयकरी गौरी उमास्याकरी कौमारी निगमाण्डभोजनकरी ओंकार बीजाक्षरी मोक्षद्वारकवाटपाटनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी दृश्यादृश्य विभूति पावनकरी ब्रह्माण्ड भाण्डोदरी लीला नाटक सूत्रकेलनकरी विज्ञान दीपांकुरी श्री विशेषमन प्रमोदनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी आदिक्षान्त समस्त वर्णनकरी शम्भुप्रिये शङ्करी काश्मीरे त्रिपुरेश्वरी जनयति विश्वेश्वरी श्रीधरी सद्गद्वारकवाटपाटनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी उर्वी सर्वजयेश्वरी जयकरी माता कृपासागरी नारी नीलसमान कुन्तलधरी नित्यान्नदानेश्वरी साक्षात् मोक्षकरी सदा शुभकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी देवी सर्वविचित्ररत्नखचिता दाक्षायणी सुन्दरी वामा स्वादुपयोधर प्रियकरी सौभाग्यमाहेश्वरी भक्ताभीष्टकरी वरा शुभकरी
कोटि कोटि सदृशे चन्द्रांशु बिम्बाधरी चन्द्राकाग्नि समान कुन्तलधरी चन्द्रार्कवर्णेश्वरी माला पुस्तक पाशाङ्कुशधरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी क्षत्रत्राणकरी सदा शिवकरी माता कृपासागरी साक्षात् मोक्षकरी सदा शुभकरी विश्वेश्वरी श्रीधरी साक्षात् गण्डकरी निरामयकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः माधवा सह बन्धु च सदेहे भूतत्रयम् మంగళం పోతలేదురాయ్ పూర్ణాదేవి అర్చింతునమ్మ నామలవి ఆలించినను ప్రోగుమమ్మ అన్నపూర్ణాదేవి అర్చింతునమ్మ నామలవి ఆలించినను ప్రోగుమమ్మ విశ్వైకనాథుడే విచ్చేయునంట విశ్వైకనాథుడే విచ్చేయునంట నీ ఇంటి ముంగిట నిలుచుండునంట నీ ఇంటి ముంగిట నిలుచుండునంట అన్నపూర్ణాదేవి అర్చింతునమ్మ నామలవి ఆలించినను ప్రోగుమమ్మ నా కనువునో తల్లి నీ సేవ కొరకు అర్పింతునోయమ్మపై జన్మ వరకు నా కనువునో తల్లి నీ సేవ కొరకు అర్పింతునోయమ్మపై జన్మ వరకు నా పొడలి అచలాంశ నీ పురము చేరి నా పొడలి అచలాంశ నీ పురము చేరి నీ పాదముద్రతో నెగడాలి తల్లి నీ పాదముద్రతో నెగడాలి తల్లి అన్నపూర్ణాదేవి అర్చింతునమ్మ నామనయాలించినను ప్రోగుమమ్మ నా పొడలి ఉదకాంశ నీ వీడు చేరి నా పొడలి ఉదకాంశ నీ వీడు చేరి నీ పాద పద్మాలు కడగాలి తల్లి నీ పాద పద్మాలు కడగాలి తల్లి నా కనుపు తేజంశ నీ గుడికి చేరి నీ కనుపు తేజంగాలిన వాలి తల్లి నా కనుపు తేజంశ నీ గుడికి చేరి నీ
నీ ఇంటి ముంగిట నిలుచుండునంట. వరదైన
చేతారాడిన చేయి వనరంగ భూదాన మసకు చేయి తనిపోక పడి చేతారాడిన చేయి వనరంగ భూదాన మసకు చేయి మనసు గల విజయం మనకు తెచ్చిన కేలు ధరించు చేయి ఇందరికీ అభయం కలించు చేయి అందువను మంచి బంగారు చేయి ఇందరికీ అభయం కలించు చేయి పురసతుల మానములు కొల్లవేసిన చేయి దురగంబు గల్పిడి దొడ్డ చేయి పురసతుల మానములు కొల్లవేసిన చేయి దురగంబు గల్పడి దొడ్డ చేయి తిరువేంకటాచలాధీసుడై మోక్షంబు చెరువు ప్రాణులకెల్లా తెలిపెడి చేయి తిరువేంకటాచలాధీసుడై మోక్షంబు చెరువు ప్రాణులకెల్లా తెలిపెడి చేయి ఇందరికీ అభయము దిత్తు చేయి అందువగు మంచి బంగారు చేయి ఇందరికీ అభయము